जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। और देखव, यहाँ मैं अभी माँ घर आए हों और हमन जात हन मंदिर। शिवाय इधर, ये देखो, शिवाय के घर आए हन संगवारी हो, बहुत दिन बाद घूमे बर, है ना। लेकिन शिवाय ह कुछ बोलते ही नहीं है शिवाय। तो चलो चलथन मंदिर और फिर दर्शन कराबो। आज आप मन ला हनुमान जयंती है संगवारी हो, तो हनुमान जयंती के भी बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। और वीडियो ना संगवारी हो आप मन ला लेट से देखे ल मिलही, है ना, तो बने रहना। और प्रतीक्षा भी आत हे, तब फिर हमन सब झन जाबो। घर से ना संगवारी हो, हमन मंदिर जाए बर निकल गेन और चारों कोई ही जात हवन, लइका मन भी हावे संगवारी हो। और ये देखव, पहुँच गेन हमन हनुमान मंदिर, जो कि धमतरी के इतवारी बाजार पास हावय। और इतना प्यारा से सजे हावय, मतलब कि, और छप्पन भोग भी लगे हे संगवारी हो। आज हरे हनुमान जन्म उत्सव, तो देखव हनुमान जी ला, और बहुत प्यारा लुक दिखत हावे, एकदम सुंदर से सजाए भी हावे। और यहाँ राम भगवान जी भी हावे, दुर्गा माता हावे। तो मंदिर में पहुँचे के बाद पूरा पैर वैर पड़े हवन और दर्शन भी करे हन अच्छा से। और यहाँ पे हनुमान जी के चरण पादुका हे। फिर हनुमान चालीसा पढ़त रहिस प्रतीक्षा और महूँ ह बैठ के पढ़े हवं। और फिर प्रसाद वगैरह लीन गे संगवारी हो। और देखव आप मन ला भी आज मतलब हनुमान जयंती के दिन, मतलब जो मोर मइके में हवय, ते हनुमान जी के दर्शन भी करा देंव। धमतरी के हरय। और धमतरी के कोन कोन देखत हव, तेन ला कमेंट में जरूर बताना। और यहाँ पे होय रहिस हे हवन, तो हवन कुंड के भी प्रणाम करेन। और ये कलश हरे जो शोभा यात्रा निकले रहिस हे तेखर। ओकर बाद फिर प्रसाद वगैरह लीन गे और फिर हमन चलिन गे आगे। और यहाँ पे आ गेन बाबा रामदेव के मंदिर, जो कि बुढ़ेश्वर महादेव मंदिर हे, वहाँ पे हावय। तो यहाँ पे दर्शन करिन गे, मतलब कि आज हनुमान जयंती हरे, त हमन ह दो तीन मंदिर जाबोन ऐसे करके। अउ महूँ ला सौभाग्य प्राप्त होगे संगवारी हो कि मैं माँ घर आए हों, त हनुमान जयंती के दिन पूरा मंदिर मन के दर्शन भी होगे और प्रसाद भी ले लेंव अउ एकदम मन बहुत खुशी लगिस हावय। तो ये हरे बाबा रामदेव के मंदिर, जहाँ पे देखव, यहाँ पे हनुमान जी के पूजा वगैरह होइस हे और यहाँ पे प्रसाद देवत हावय। और कितना सुंदर से हर जगह हनुमान जी के मंदिर मन ह सजे रहिस हावय। तो प्रणाम करिन गे और फिर यहाँ भंडारा भी चलत रहिस हे। और देखव, आप मन भी दर्शन कर ले संगवारी हो मोर वीडियो के माध्यम से बाबा रामदेव जी के। और जोन भी भगवान मन हे, हनुमान जी हे, भोलेनाथ भी हे अउ माता भी हावय, दुर्गा माता। तो सबके आप मन भी दर्शन कर लेव अउ आशीर्वाद ले लेव संगवारी हो, है ना। जो भी सौभाग्य आप मन ला प्राप्त होत हे मोर वीडियो के माध्यम से। और देखव, ये वाला माता हरे, इतना सुंदर माता हे, मतलब कि महूँ ह देखो यहिंचे के हरव, लेकिन पहली बार ही आए हावव अउ इतना बढ़िया मिल गे कि हनुमान जयंती के दिन। तो संगवारी हो, देखव, हमन अभी दो मंदिर से आगे, रामदेव बाबा मंदिर से और हनुमान मंदिर से, है ना। हाँ। और भंडारा भी खाए हन संगवारी हो। और देखो ना, पैदल पैदल घूमत हन इतना धूप में, लेकिन फिर मठ मंदिर आ गेन संगवारी हो। मठ मंदिर के पास जलाराम बाबा जी के मंदिर हे, वहाँ भी है ना पंचमुखी हनुमान जी हावे, मतलब कि पंचमुखी नो हरे संगवारी हो, लेकिन ना हनुमान जी हरे जो कि बहुत बड़े होत रहिस हावे अउ एकदम प्यारा से हावे, है ना। तो ये जलाराम मंदिर हरे, मठ मंदिर के जस्ट सामने वाला। तो यहाँ भी आ गेन और यहाँ चलत रहिस इतना मस्त भव्य, मतलब कि भंडारा भी चले हे संगवारी हो, और ना फिर चालीसा चलत रहिस हावे। और देखव, वीडियो के माध्यम से मोर दर्शन भी कर लेव हनुमान जी के। और देखव, सबो झन ह, मतलब कि यहाँ पे चालीसा चलत हावे हनुमान जी के, त हमू मन ह कर लेथन। इतना बढ़िया सौभाग्य मिलत हे, है ना। घर में तो ये सब चीज़ ह पॉसिबल नहीं हो पाए, एक बार दो बार ही करबे, लेकिन हनुमान जन्म उत्सव के दिन इतना बड़े मस्त आयोजन होत हावे कि चालीसा होथे हनुमान जी के, तो कर लेथन। ऐसे करके हमू मन फिर बैठ गेन और ये पास चलत रहिस चालीसा। तो सब पुस्तक, जे पुस्तक देख के पढ़ना हे पुस्तक, और जोन ला याद हे तो याद से भी, और एकदम कंटिन्यू करना रहिथे। आप मन ला तो पता ही हे चालीसा ह। तो चलो आप मन भी आगे वीडियो ला एंजॉय करो। यहाँ पे हमर मन के चालीसा ह चालू हो गे हे। तो मैं हर रिकॉर्डिंग करत हूँ संगवारी हो, है ना, वॉइस ओवर करत हावों आप मन के लिए, मतलब कि वहाँ बात कहाँ करत बनही, चालीसा चलत हे। तो चलो आगे आप मन कंटिन्यू बने रहो। तो देखो चलत रहिस हे, अउ मैं तो बिना पुस्तक देखे ही, मतलब कि मोला आथे, मतलब चालीसा हा, तो मैं बिन पुस्तक देखे ही करत रहे हावों। अउ देखो यहाँ पे हनुमान जी हमर, ओकर भी दर्शन अउ प्रणाम कर लो और आशीर्वाद प्राप्त कर लो। अउ आगे के वीडियो ला संगवारी हो एंजॉय करो पूरा कंटिन्यू। अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर एको झन भूलहू। अउ नया सब्सक्राइबर, नया संगवारी होहू, तेन मन ह सब्सक्राइब घलक कर देहू। अउ वीडियो ला शेयर करत जाहू संगवारी हो। ओकर बाद फिर रात को निकलिस हे शोभा यात्रा, जेकर भी आप मन ला मेहर एंजॉय करात हों मोर वीडियो के माध्यम से। तो ठीक है, आगे के वीडियो ला आप मन हा ये मतलब कि स्पीड मोड में भी कर दूँ संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा हो जाथे ता। चलो कंटिन्यू बने रहो। हनुमान जन्म उत्सव के दिन मतलब कि तीन झांकी निकलिस हावय, झांकी नहीं, यात्रा, शोभा यात्रा निकलिस हे। और ओखर एक दिन पहिली निकले रिहिस, तेला तो आप मन ला दिखाए ही हों। तो यहाँ पे हमन हा दो ही देखे हन, मतलब कि बहुत लेट हो जातिस ऐसे करके। और ये वाला हरे, देखो कितना प्यारा से दिखत हे हनुमान जी हा। तो जय हनुमान कमेंट में भी लिखना संगवारी हो, है ना। और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करना नवा संगवारी मन हा। और ये बनिया पारा के हरे संगवारी हो। ओकर बाद देखो सेकंड नंबर के आइस हे हंसराज धुमाल के साथ में दूसरा नंबर के झांकी और तीसरा नंबर के अउ रिहिस, जेला हमन नहीं देखेन। तो वीडियो ज़्यादा लंबा हो जाही संगवारी हो, तो एला इही कना एंड कर दूँ, है ना। तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करना, कमेंट करना, हनुमान जयंती के दिन के हरे तो जय हनुमान लिख के, और शेयर भी करत जाना। और नया संगी संगवारी मन देखहू तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देना, जेकर से मैं जोन भी वीडियो डालहूँ तो आप मन तक नोटिफिकेशन पहुँच जाए करही। अब इतना प्यारा से भव्य शोभा यात्रा निकलिस हावे हनुमान जयंती के दिन, तो मन ह खुशी हो गया और महू ला पहला सौभाग्य आयो ता प्राप्त हो गया। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो के यहीं पे एंड कर दो और आगे ला थोड़ा सा एंजॉय करो आप मन।